सियावर राजा राम। चंद्र की जय। ससरि गम, सरि सरि गम, सरि गम प ध प ग रे सा। ससरि गम, सरि सरि गम, सरि गम प ध प ग रे सा। विनती हे तोला देवा, हर दे हमर कलेस। विनती हे तोला देवा, हर दे हमर कलेस। तोला सुमरौं गा, तोला बंदौं गा, तोला सुमरौं गा, तोला बंदौं गा। गौरी के लाला श्री गणेश। विनती हे तोला देवा, हर दे हमर कलेस। विनती हे तोला देवा, हर दे हमर कलेस। तोला सुमरौं गा, तोला बंदौं गा, तोला सुमरौं गा, तोला बंदौं गा। गौरी के लाला श्री गणेश, गौरी के लाला श्री गणेश। विनती हे तोला बंदौं गा, तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा। गौरी के लाला श्री गणेश, गौरी के लाला श्री गणेश। मंगल करैया दुख हरैया तैं, शरण म तोरे आए हौं। बिगड़ी बनैया फल देवैया तैं, फूल श्रद्धा के लाने हौं। मंगल करैया फल देवैया तैं, शरण म तोरे आए हौं। बिगड़ी बनैया फल देवैया तैं, फूल श्रद्धा के लाने हौं। माता पार्वती पिता तोरे हवे महेश, माता पार्वती पिता तोरे हवे महेश। तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा, तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा। गौरी के लाला श्री गणेश, गौरी के लाला श्री गणेश। चार भुजाधारी पेट भारी तोर, मुसवा के करे तैं सवारी। मोदक खवैया बलकारी तैं, कर ले ना हमरो तैं चिन्हारी। चार भुजाधारी पेट भारी तोर, मुसवा के करे तैं सवारी। मोदक खवैया बलकारी तैं, कर ले ना हमरो तैं चिन्हारी। माता पार्वती पिता तोरे हवे महेश, माता पार्वती पिता तोरे हवे महेश। तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा, तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा। गौरी के लाला श्री गणेश, गौरी के लाला श्री गणेश। विनती हे तोला देवा हर दे हमर कलेश, विनती हे तोला देवा हर दे हमर कलेश। तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा, तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा। गौरी के लाला श्री गणेश, ओ, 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 गौरी के लाला श्री गणेश। विनती हे तोला देवा, हर दे हमर कलेश। विनती हे तोला देवा, हर दे हमर कलेश। तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा, तोला सुमिरौं गा, तोला बंदौं गा। गौरी के लाला श्री गणेश, बोलिए गजानन स्वामी की जय। अतुलित बलधामम्। हेमशैलाभ देहम्। दनुजवान कृशानो। ज्ञानिनां मम अग्रगण्यम्। सकल गुण निधानम्। वानराणामधीशम्। रघुपति प्रिय भक्तम्। वात जातं नमामि। राम जी की ज्योति से नूर मिलती है, सबके दिलों को सुरूर मिलती है। राम जी की ज्योति से नूर मिलती है, सबके दिलों को सुरूर मिलती है। जो भी जाते हैं मेरे श्री रामचंद्र जी के दरबार में, जी हाँ, जो भी जाते हैं मेरे श्री रामचंद्र जी के दरबार में, उसे कुछ न कुछ जरूर मिलती है, उसे कुछ न कुछ जरूर मिलती है। जगत नियंता जगदाधार, पतितों को पावन करने वाले मर्यादा पुरुषोत्तम श्री रामचंद्र जी के चरणों की वंदना करते हुए एवं प्रथम पूज्यपाद प्रातः वंदनीय संध्या स्मरणीय संत शिरोमणि गोस्वामी तुलसीदास जी के चरणों की वंदना करते हुए आज एकर जतेक झन संत समाज सकलाय बैठे हो तेकर श्री चरण कमल में ये मोर मयारू राम मानस परिवार ग्राम गांजर विकासखंड बागबाहरा जिला महासमुंद छत्तीसगढ़ के नान नान लइका मन के तरफ से दंडवत प्रणाम हे। स्वीकार करहू, स्वीकार करहू, स्वीकार करहू। हृदय से धन्यवाद हे समस्त ग्रामवासी बावनसरा, जे सुंदर हनुमान जी के जन्मोत्सव के सुंदर समय में श्री रामचरित्र मानस कथा के आयोजन करवाए हव। अउ आयोजन में हमर मन जइसे अकिंचन ल भी सुंदर श्री रामचरित्र मानस कथा कहे के सुअवसर प्रदान करे हव, एकर खातिर हृदय से धन्यवाद। एक बार जोरदार ताली बजा दो भैया, आपे मन बर हृदय से धन्यवाद। मैं सोचत रहेंव, मंझनिया के बेरा हे त कोन जन श्रोता मन रही धन नइ रही कहिके, लेकिन प्रणाम करथों, अतका गर्मी उमस में घलोक तुमन बैठे हो, ये बहुत बड़े बात हे। एक बार तुम्हरे मन बर फिर से ताली बजा दव, हृदय से धन्यवाद हे आप सब ला। हाँ, कथे घलोक बहुत सुंदर भाव, लीम के छांव के जैसा कोई छांव नहीं देखा, लीम के पेड़ के छांव के जैसा कोई छांव नहीं देखा। अरे अब्बड़ किंदरे हन हमन छत्तीसगढ़ उड़ीसा कोंटा कोंटा में, फेर तुंहर गांव बावनसरा के जैसा कोई गांव नहीं देखा, कोई गांव नहीं देखा। जिहां कम से कम अतका झांझ झोला में घलोक बैठे हो तुमन हा। हाँ, हमर मन बर तो कूलर के व्यवस्था हे, भले हवा हमर मन तक के नइ आत हे, बात अलग हे ना, लेकिन तुंहर मन बर ओतको व्यवस्था नइ हे, तभो तुमन बैठे हो, हृदय से धन्यवाद हे भैया। कहीं ना कहीं से रामचरित्र मानस कथा के प्रति आतुरता, ये सबसे बड़े बात हे। एक घाव ताली बजा दो हमर आदरणीय संचालक महोदय बर, हृदय से धन्यवाद हे। सुंदर गुरतुर बोली के माध्यम से आप मन ला सकेल के राखे हे। अउ संगे संग आज ये जो तुंहर गांव में कार्यक्रम होवत हे, तेला तुमन हा आने दिन भी देखना अगर चाहू, त एक कनक यूट्यूब में तुमन सर्च कर सकथो, सीजी स्टूडियो। हाँ, अइसन प्रोपाइटर भैया, आदरणीय भैया, आपो के श्री चरण कमल सादर पर एक बार ताली बजा दो हमर भैया बर। हाँ, हृदय से धन्यवाद हे। बोल दे लखन सिया रामचंद्र की। बढ़िया, एक बार दोनों हाथ उठा करके, है ना, बोल दे लखन सिया रामचंद्र की। ये बात कतेक सुंदर लागथे न, इसने सबके सब भिड़े रथन, राम की जय, इसे कथन त, है ना। चलो, हाँ, अच्छा, एक ठन बात हे, अब रामायण शुरू करबो वो, अब एती ल मोर दहन ला देखो, अंते तंते ल झन देखो। हाँ, नी बनही ती दहन खसक जहू। हाँ, ठीक हे, अंते तंते घर के बात कोंटा म छोड़ दो, कोनो का साग खाय तहू ल छोड़ दो, कति काय लुगरा पहिने तहू ल छोड़ दो, ओकर लोग लइका के झन हे तहू ल छोड़ दो, अउ कम से कम मन ल एक घंटा रामायण में लगा दो। ठीक हे, पक्का ना? अच्छा, आज काय कोते किस हनुमान जयंती? हनुमान जयंती नहीं होय, जे दुनिया ल छोड़ के चल देथे, तेकर बर जयंती, अउ जे दुनिया में जीवित हे, जेला हनुमान जी महाराज कथे, जे चिरंजीवी हे, ओकर आज वो जन्मदिन हे। काय? हाँ, त कइसे कबो? तोर हमर बर्थडे होतिस त कइसे कतेन? कइसे कतेन? Happy birthday. सब झन से निवेदन हे, मस्त ताली ल बजाना हे, हैप्पी बर्थडे टू you Bajrang Bali कहि कबो, पक्का ना? सब झन से, कुर्सी वाला कका मन, वाह, तुमन कका वो, हाँ, कहा था तुम, हाँ, कॉपी वाली मत बइठे रहिबे, एक कनक किंजरबे, पइसा जादा मिलही कथों। है नहीं, चलो, पक्का ना, चलो। Happy birthday to you. रोके रह कनक भैया, तुहिच मन केक खाए बर आए हो, बीच वाली मन ह लाड़ू खाए बर आए हो वो। त एक कनक बने कनक मुहू ल लाओ, मुहू ला कथों। हाँ हो, है ना? चलो, happy birthday to you. Happy birthday to you Bajrang Bali, happy birthday to you. हैं? अब काकरो नाम उसने लंबा चौड़ा, आजकल के नाम अतना नानकन त बन जथे, हैप्पी बर्थडे चिंटू। नहीं, नानकन नाम रथे त बन जथे। अउ कोई झन के नाम उसने बड़े जान करतिस त, काबर पहिली जमाना के नाम, काकरो नाम हनुमान नाम रहय, त उसने हनुमान रतिस, ओकर नाम ह त कइसे कथे, हैप्पी बर्थडे टू you Hanuman, अइसे कथे नहीं? ठीक है, एक बार जोरदार जयकारा हो जाए, फिर कथा प्रसंग में प्रवेश करबो। बोल दे लखन सिया रामचंद्र की, चारों भैया की, अपन अपन गोसैया की। हाँ, ठीक। आओ, आओ। बाबा गोस्वामी तुलसीदास जी सुंदरकांड लिखिस, लिखिस बाबा गोस्वामी तुलसीदास जी का। जामवंत के बचन सुहाई, सुनि हनुमंत हृदय अति भाए। तब लागी मोहि परखे तुम भाई। सही दुख कंद मूल फल खाई, सही दुख कंद मूल फल खाई। जामवंत के वचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाई। तब लगे मोहि परखेहु तुम भाई, अउ सही दुख कंद मूल फल खाई। प्रस्तुत तो हम प्रवेश करन तेकर पहिली एकर नाम का हे? सुंदरकांड। बाबा गोस्वामी तुलसीदास जी ल पूछिस, ये श्री रामचरित्र मानस कथा ला सात कांड में बनाए हस बाबा जी, सब कांड के एक ठन महत्व हे किस। बाल कांड लिखे हो, तेमे बाल लीला करे, भगवान राम के बिहाव करे, तेकर बाल कांड कहि देव। अयोध्या कांड लिखे, जेमे सिर्फ अयोध्या के घटना चक्र लिखे हो, तेकर सेती अयोध्या कहि देव। अरण्य कांड लिखे हो, तेमे अबका जंगल के घटना लिखे हो, तेकर सेती नाम एकर अरण्य कहि देव। किष्किंधा कांड लिखे हो, जेमे दू ठन बेंदरा अंधरा हे कहि के हो, जेमे एक झन बाली अउ सुग्रीव जे अंधरा रिहिस हे, अंधरा रिहिस कि नहीं रिहिस हो, बाली अउ सुग्रीव ह? नहीं रिहिस ना? रिहिस ना? एक झन डर के मारे अंधरा रिहिस सुग्रीव ह, अउ एक झन अहंकार में अंधरा रिहिस बाली ह। हाँ, त दू ठन अंधरा रिहिस हे, तेकर सेती एकर नाम किष्किंधा कहि के देव, लेकिन एकर नाम सुंदरकांड काबर राख देव किहिस? चाहते हो त एकर नाम अग्निकांड राख देते हो, लेकिन आप मन सुंदरकांड के हो। चाहते हो तेला समुद्र लांघे कांड लिख सकत रहे हो, लेकिन आप मन ला सुंदरकांड लिख देव, किस कारण का हे किस? बाबा गोस्वामी तुलसीदास जी किस भैया, ये श्री रामचरित्र मानस कथा के सुंदरकांड, जेमे भक्त अउ भगवान ला दुनों बरोबर राखे हो किस। एमे 60 दोहा हे महतारी हो, सुंदरकांड में 60 दोहा हे, जेमे के 30 ठन दोहा अबका बजरंग बली के चर्चा करथे अउ 30 ठन दोहा ह अबका परमात्मा राम के चर्चा करथे। किहिस बाबा गोस्वामी तुलसीदास जी, जेमे भक्त अउ भगवान दुनों ल बरोबर कर देव, तेकर सेती एकर नाम सुंदरकांड राख देव किस। बोल दे बजरंग बली हनुमान की। अच्छा, एक ठन अउ कारण हे कि सुंदर, सुंदर काला कथे? सुन के जेला करना हे अंदर, तेकर नाम सुंदर किहिस। बोल दे लखन सिया रामचंद्र भगवान की। हाँ, ते सुंदरकांड काय जानथो वो? जेकर घर में कहीं बिपदा पर गे ना, त पहिली जमाना में भटरी मन गांव-गांव किंजरे, त गांव-गांव किंजरे ना, त काकरो घर मांगत-मांगत चल दे ना भटरी हा। त कोनो कहाय, "मोर बेटा बड़े नी बने से नी पढ़े गा।" त भटरी का कहे, "एक काम करबे गा, एला सुंदरकांड के पाठ करवाबे, सुंदरकांड के पाठ ल करही त हो सकथे, ओको कने कर बुद्धि आ जाही," कहिके। हाँ, तेकर सेती सुंदरकांड, घर में एक ठन सुंदरकांड होना किहिस, सभी घर में। हाँ, हिंदू धर्म वाला मन घर में एक-एक ठन सुंदरकांड हो, सुंदरकांड नहीं त हनुमान चालीसा हो, हनुमान चालीसा नहीं त कम से कम रामायण के नानचन गुटका हो किहिस। अउ ओतको नहीं हे, त फेर कहीं मत राखो किहिस। हाँ, लेकिन रखना चाहिए किहिस, है ना? आवा प्रस्तुत दोहा म प्रवेश करन, चौपाई म प्रवेश करन, तेकर पहिली एक भजन के आनंद लेवन, फिर चर्चा करबो। बोलिए लखन सिया रामचंद्र भगवान की। या कइसे ढेर याद हे वो, बने से घाव। बोल दे लखन सिया रामचंद्र की। तुम्हर गांव के तारीफ कर देंव, तेकर से तुमन ढेर याद हो लागत हे। है ना, बने से जोरदार हा। बोल दे लखन सिया रामचंद्र की। ये बात। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय हो। नाम हरि के भज ले, नाम हरि के, राम के नाम मा संगी, जिनगी बिताना। आना संगी आना, मान ला लगाना। नाम हरि के भज ले, नाम हरि के, नाम हरि के भज ले, नाम हरि के, राम के नाम म संगी जिनगी बिताना। आना संगी आना, मन ला लगाना, आना संगी आना, मन ला लगाना। नाम हरि के भज ले, नाम हरि के, नाम हरि के भज ले, नाम हरि के, राम के नाम म संगी जिनगी बिताना। आना संगी आना, मन ला लगाना, आना संगी आना, मन ला लगाना। नइ मांगों मैं सोना चांदी, ना हीरा ना मोती, तोर दरस ला पाके रामा मन म जगा लौं ज्योति। नइ मांगों मैं सोना चांदी, ना हीरा ना मोती, तोर दरस ला पाके रामा मन म जगा लौं ज्योति। नाम हरि के भज ले, नाम हरि के, नाम हरि के भज ले, नाम हरि के, राम के नाम म संग लगाना, आना संगी आना, मन ला लगाना। तोर दरस बर मैं हा रामा दौड़े चले आथों। भक्ति के डोरी म बंधा के खींचत चले आथों। तोर दरस बर मैं हा रामा दौड़े चले आथों। भक्ति के डोरी म बंधा के खींचत चले आथों। नाम हरि के भजले, नाम हरि के, नाम हरि के भजले, नाम हरि के। राम के नाम म संगी जिनगी बिताना। आना संगी आना, मन ला लगाना, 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 आना संगी आना, मन ला लगाना। आना संगी आना, मन ला लगाना। सियावर राम राजा राम चंद्र की जय। जामवंत के वचन सुहाय, सुनि हनुमंत हृदय अति भाय। तब लगि मोहि परखेउ तुम भाई, सही दुख कंद मूल फल खाई। सुग्रीव जी महाराज के द्वारा कहि दे गे रहिस कि 30 दिन के अंदर में माता सीता के खोज करके आहू। अगर माता सीता के खोज करके नहीं आहू, तो एक तो तुमन उही दहन प्राण त्याग दू, अगर इहाँ आहू, तुमन ला मैं खकोल के खा दूहूँ, कहिस सुग्रीव जी महाराज। इहें तुमन ला प्राण दंड दे दूहूँ, कहिस। सब के सब खोजत, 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 जतका बेंदरा हे, अउ एक झन भलवा हे, कहिस। सब के सब खोजत, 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 खोजत चले जात हे। अउ खोजत, खोजत किन कहाँ पहुँचिस, कहिस, समुद्र के तट में पहुँचिन। अउ जब समुद्र के तट में पहुँचिस, कतका कन बेंदरा रहिस जानथव? बाबा गोस्वामी तुलसीदास जी संकेत करे हे, प्रमाण करे हे, लिखथे, पदुम 18 जूथप बंदर। हाँ, 18 पदुम बेंदरा रहिस कथे, भलवा ल छोड़ दो, एके झन भलवा रहिस, एक झन। जामवंत जी महाराज भलवा हे, बाकी मन बेंदरा हे कहिस। 18 पदुम बेंदरा, कतका कन ल कही जानथो पदुम? इकाई, दहाई, सैकड़ा, हजार, 10,000, लाख, 10 लाख, करोड़, 10 करोड़। अब समझ जाओ पदुम कतका बेरा मही तेला। 18 पदुम बेंदरा कहिस। हाँ। अब सोच लो, 18 पदुम बेंदरा रहिस, कतकी बड़ बड़ बेंदरा हे जानथो? ए दतकी बड़ बड़ घलोक बेंदरा होथे। जगन्नाथपुरी कोनो जहूनाथ भुवनेश्वर में चिड़ियाघर हे, तिहाँ जाके देखो, दतकी बड़ बड़ बेंदरा हे, दतकी बड़ बड़। हाँ, अतकी बड़ बड़ भई। अब अतकी बड़ से लेकर के अतका बड़ बड़ डेंड़गा बेंदरा, अतका बड़ बड़ तक के रहिस कथे उहाँ। 18 पदुम बेंदरा, 18 पदुम बेंदरा हे, एक झन जामवंत जी महाराज जे सियान हे कहिस। अब एक झन सियान हे तउन सबके प्रतिनिधित्व करत हे। कहिस सुग्रीव जी महाराज, ये जतका झन अइबे ना, सब बेंदरा मन जवनहा हे, एको कनक बुद्धि नइ हे कहिस। एक झन ते सियान हस, ये तोरे कस्टडी में छोड़ के जात हन कहिस। अउ तिही खोजवाबे मन ला कहिस। अउ जामवंत जी महाराज अगवाए जतका बेंदरा मन पाछू पाछू हे, समुद्र के तट में जइसे पहुंचे हे, ओतके बेरा ऊपर में बइठे रहय संपाति ह पर्वत के ऊपर में। ते देखिस अउ कहिस, खलखला के हाँसिस कथे, भगवान, आज तो ते मोर बर स्पेशल व्यवस्था करे हस असन लागथे। हाँ, स्पेशल व्यवस्था करे हस असन लागथे। आज जो तोर तीर में जाए के प्रयास रहिस ना, तेकर फल मोला आज मिलत हे असन लागथे कहिस। जतका बेंदरा ल एक एक करके खाहूं कहिस कथे। सब बेंदरा ल एक-एक करके खाहूं किस कथे। संपाति जी महाराज, जामवंत जी महाराज ऊपर तहन ला देखिस, अउ किस एक ठन ते चिरई अस रे, अउ एक ठन चिरई ओ हरे, जे प्रभु के काज में अपन प्राण त्याग दिस ते ह किस। एक ठन चिरई ते हरस, जे प्रभु के काज करत हन तेला खाहूं कहि कथस। एक ठन चिरई ओ जटायु रिहिस, जे हा प्रभु के काज में अपन प्राण त्याग दिस किस। अउ जैसे कहे संपाति जी महाराज किस, का कहेस किस, जटायु तोरे सही पक्षी, जे भगवान के, प्रभु के काज करत करत अपन प्राण त्याग दिस। जब ओतका ल किस संपाति जी महाराज के आंख से आंसू निकलन लागिस। संपाति जी महाराज रोवत रहय, किहिस कि ओ कोई और नहीं, मोर छोटे भाई हे। मोर से त गलती हो रहिस कि मैं सूर्य भगवान ला पा जाहूं, सूर्य के तीर में चल दूं कहिके अभिमान बस उड़िहात गे रहेंव, लेकिन का करों, ए मोर डेना ओकर तीर में गेंव, जल के राख हो गे किहिस संपाति जी महाराज। संपाति जी महाराज किहिस, काकर खोज करत हो भैया किहिस। जामवंत जी महाराज किहिस कि माता सीता के खोज करत हन हमन किहिस। माता सीता के खोज करत हन, ओकरे खोज बर हमन सब के सब निकले हन। सुग्रीव जी महाराज के आदेश हे, 30 दिन के अंदर में एक तो तुमन पता करके आ जाहू, अगर बिना पता करे आहू तो बिल्कुल प्राण दंड दे देबो कहिके कहे हे। तेकर सेती माता सीता के खोज करत हन किहिस। ओतके बेरा किहिस कोन हा? संपाति जी महाराज किहिस का, मैं देखहूं तुम नाही, और गिद्धहि दृष्टि अपार। अरे मैं देख सकथों किहिस, जे माता सीता के तुमन खोज करत हो ना, वो कहीं और नहीं, लंका में हे किहिस। लंका के अशोक वाटिका में बइठे हे किहिस। मोर गिधवा नजर में देख के बता सकथों भैया, ये उहें हे किहिस। जामवंत जी महाराज संग में बेंदरा मन रहय, ते मन सब के सब एड़ी ल उठा के देखे, कथे कति करा हे, कथे कति करा हे, कथे। अब गिधवा जानथो तुमन ह? तुमन जानथो ना नहीं हो गिधवा काला कथे तेला? रुक ना भैया, तोर आय ल रहन दे रे। तुमन जानथो गिधवा ला? तुमन जानथो बीच वाली मन हो? डोकरी दाई मन जानत होही गिधवा ला। जानथस ओ? ऊपर में उड़िहाय, पहिली जमाना मरी खींचे के लुइया बड़े जान के, अलवा जलवा नहीं। तुंहर मन सही नान नान लइकन ला टप ले धर के लेग जतिस ओ। अइसे गिधवा, जेकर आँखी बड़े बड़े, ओतका ऊपर में रतिस ना हाइट में, तभो ल खाल्हे ल देख के बता देतिस, ए दे कर हे कहिके। हाँ। जाने वो, नोनी हो, एती ल देखो न मोर तहन, अंती ल झन देखो ना। तुमन गोठियाहू त कहीं नहीं पाव, पक्का बतात हूँ मैं। अउ गोठियाहू त तुमन अपन ला सुनहू, मोर ला नहीं सुनो। अउ मोर काम तो पैसा म आहे त गोठियाहूँच मैं हा। नहीं गा, तुमन सुनहू ठीक, नहीं सुनहू ठीक, ओला मैं कइसे कर डारहूँ भाई, नहीं सुनहू तेला। मोर काम बताना, धरना नहीं धरना तुम्हर काम हे, है नहीं? बोल दे लखन सिया रामचंद्र की। गिधवा किहिस मोला दिखत हे, संपाति जी महाराज किहिस मोला दिखत हे किहिस, ओ समुद्र के ओ खड़ में हे, जे 100 योजन समुद्र ला लांघ दिही, तिही ओ माता सीता के खोज कर सकथे किहिस। अब देख लो एमे तुमन कोन जा सकथो किहिस। मैं चल देतेंव जी किहिस। हाँ, मोर ये डेना जल गे हे तेकर ए, मैं बूढ़ा हो गे हंव तेकर ए। अभी इहें ल उड़िहातेंव, चप ले बइठारतेंव पीठ में, सरसरा धर के लान के तुम्हर करा छोड़ देतेंव किहिस। फेर का करंव किहिस, गड़बड़ हो गे भैया, ये डेना जल गे हे किहिस। अब देख लो कोन जा सकथो किहिस। अब एक झन हे कोन, जामवंत जी महाराज, सियान, जेकर चुंदी पाक गे हे, जे परमात्मा राम के नावा नावा मंत्री बने हे। हाँ, बिल्कुल, जतका बेंदरा मन बइठे हे, 18 पदुम बेंदरा, जामवंत जी महाराज चिल्ला के किहिस, अतका कन बेंदरा हो रे, कोन जा सकथो किहिस। एक ठन बेंदरा उठिस, हाथ ल उठाइस, मैं चल दुहूं प्रभु, मैं चल दुहूं किहिस। कतका धुरिहा ल जाबे बाबू किहिस। मैं हा कम से कम 40 योजन चल दुहूं किहिस। अरे बइठ जा रे, मछरी खा दिही तोला बेटा किहिस। हाँ, ते बइठ जा, तोला मछरी खा दिही किहिस। फेर पूछिस, अउ कोनो हो जवइया? त एक झन ले दे के कांख कुंवर के किहिस कथे, मैं हा चल दुहूं किहिस। कतका धुरिहा जाबे किहिस, 90 योजन किहिस। तभो ल मर जाबे बेटा, नी जा सकस तेहा किहिस, नी जा सकस, बइठ जा किहिस। अंगद करा गिस अउ किहिस, अंगद, अरे तें जवान हस भैया, सांघर मुंघर दिखथस, ये तो नान नान बेंदरा हे, ते मन तो नी जा सके। लेकिन एक झन तेही बस जे जा सकथस, अउ एक झन वो हनुमान हे जे जा सकथे। ते तो आंखी कान मूंद के पथरा म बइठे हे, ते कति करा ल जाही? ते बात मान भइया, तेही जा अंगद किहिस। जब अंगद जी महाराज ले किहिस, अंगद जी महाराज किहिस, मैं जाए बर चल दूहूं महाराज, लेकिन उहां लहुट के आना कोई गारंटी नहीं हे किहिस, कोई गारंटी नहीं हे। त कइसे किया जाए? कोई गारंटी नहीं हे कथस, अउ जहूं कहिके घलोक सोचथस, त कइसे बनही इसने में किहिस। अंगद जी महाराज किहिस, चल देतेंव जाए बर, लेकिन नहीं आ सकंव। अब नहीं जा सकस त छोड़ ना भई, लेकिन का कारण हे तेला स्पष्ट कर किहिस। किहिस अंगद, अंगद किहिस, बाली मोर ददा, बाली मोर ददा, रावण मोर फूल बाबू किहिस, फूल ददा किहिस। ओकर बेटा अक्षय कुमार अउ मैं अंगद कुमार, दुनों झन एके ठन गुरुकुल में पढ़ेन। जब होय तब मोर संग झगरा लागे, कोन ह? अक्षय कुमार ह। दू चार घांव उठा के पटक दे हंव ओला मैं ह। अउ मोर गुरुदेव ह मोला श्राप दे हे, धोखा बिमेक आत्मुटका अगर अक्षय कुमार तोला जमही, मतलब समझ जा बेटा, उही करा तोला प्राण त्यागना पड़ही कहे हे। एकरे सेती नइ जांव, चल दूहूं, नइ जांव कहिके नइ कहत हंव, लेकिन अक्षय कुमार जानही अंगद आहे कहिके ना, त फेर एक मुटका मारही त प्राण त्याग दूहूं, का मतलब किहिस, नइ जा सकंव किहिस। तब अंगद जी महाराज के पास से जब हनुमान जी महाराज करा गे हे अउ हनुमान जी महाराज हे तौन आंखी कान ल मूंद के बइठे हे, अउ आंखी कान ल मूंद के बइठे रहय। अउ हनुमान जी महाराज का कहत हे, सीताराम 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 कहिए, अउ जाहि विधि राखे राम, ताहि विधि रहिए। सीताराम, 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 सीताराम भजत हे। जामवंत जी महाराज किहिस, भइया, अभी बेरा भजन करे के नइये, अभी बेरा ह प्रभु काज करे बर ए। अब इहां कोनो नइ जाने वाला, एक झन तिही हस जे जा सकथस, लेकिन ते तिही आंखी कान ल मूंद के बइठे हस भइया। अरे कोन जही? अरे आंखी ल खोल हनुमान, तोर जनम ह प्रभु काज करे बर होय हे। अरे सुरता कर हनुमान ओ समय ला, जब ते नान कन रहेस, जब सूरज नारायण भगवान ला फल कहिके लील दे रहेस, सुरता कर ओ समय ला किहिस। अउ किहिस का, बाले समय रवि भक्ष लियो तब तीनहु लोक भयो अंधियारो। ताहि से त्रास भयो जग को यह संकट कहूँ सो जाते न टारो। देवन आनि करि बिनती तब, देवन आनि करि बिनती तब, छाड़ि दियो कपि कष्ट निवारो। को नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहारो। को नहीं जानत है जग में कपि, संकट मोचन नाम तिहारो। जामवंत जी महाराज किहिस, अरे सुरता कर, जब सूरज नारायण भगवान सही लील दे रहेस, अरे सुरता कर, ओ अंगिरा ऋषि ला उठा करके पर्वत के चोटी में छोड़ दे रहेस, वही अंगिरा ऋषि तोला श्राप दे रहिस, ये जो कार्य करे हे, ते अपन बुद्धि ल पूरा सिरा जाए, ज्ञान पूरा भुला जाए कहे रहिस। ते प्रार्थना करे हनुमान, तब वही अंगिरा ऋषि कहे रहिस, एक दिन समय परही, कोनो सियान के कहे ले अगर वो बात तोला याद आ जाही, त तोर ज्ञान याद आ जाही कहे रहिस हे, वो विद्या वापिस आ जाही कहे रहिस। सुरता कर हनुमान किहिस। हनुमान जी महाराज हे तौन सहस्त्र बदन अपन आप ल बनावन लागिस। जय जय श्री राम, जय श्री राम। अउ जय श्री राम किहिस हनुमान जी महाराज, शरीर रहय तौन सन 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 बढ़न लागिस। हनुमान जी महाराज किहिस, अरे मैं का करों तेला बता दे, का दौड़त जांव यहीं से छलांग लगा दंव, माता सीता ल पीठ में बैठा के ला लांव, का मैं अभी जांव अउ रावण ला एक बार में धराशायी करके आ जांव, का यहीं प्राण त्याग दंव, का किहिस, एक बार में यहां से वहां चल दंव मैं ह किहिस। जामवंत जी महाराज किहिस, अब एला जवनहा लागे रे किहिस, अब लही असन लागथे किहिस। हनुमान जी महाराज तो बढ़त रहय सन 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 सन। जामवंत जी महाराज एक कनक खाल्हे आ किहिस, एक कनक आ भइया, तहन जाबे तिही अच्छा किहिस, एक कनक खाल्हे आ किहिस। खाल्हे आइस, हनुमान जी महाराज के शरीर बढ़े रहय सहस्त्र बदन, सरसरात नानचन होइस, जिसने स्वरूप रहिस तिसने हनुमान जी महाराज। जामवंत जी महाराज किस, देख भैया, हमर मन के काम सिर्फ अतके हे, माता सीता के खोज करना किहिस। रावण ल मारना काम परमात्मा राम के, माता सीता ल लाने के काम परमात्मा राम के। हमर काम सिर्फ अतकी हे, माता सीता कहाँ हे, तेकर पता लगा के आना हे किस। बस तोला उही काम करना हे हनुमान, सिर्फ अउ सिर्फ माता सीता के खोज करके आबे किस, बाकी कुछु करे के जरूरत नहीं तोला किस। हव किस। ये जामवंत कोन हे? कइसे हो दाई हो, घर जहू? जामवंत कोन हे? जामवंत सियान। हनुमान जी महाराज कोन हे? जवान। हाँ। अउ कथे ना, जिहाँ सियान तिहाँ ध्यान, अउ जिहाँ नी हे सियान तिहाँ मरे बिहान, कथे ना, कथे ना। कहे के अर्थ हे, जे अभी मोला चौपाई मिले हे ना सुंदरकांड के, तेमे कर कहे के अर्थ सिर्फ अतके भैया। ए जे आज जो चौपाई पढ़त हन ना, कहे जाए तो आज एक ठन सियान के बात ल सुन के हनुमान जी महाराज आज लंका जाए बर तैयार हो गे, सरसरात उड़ाए बर। वइसने हमरो घर में अगर सियान हे नी, त सियान अगर जे काम ल तोला टोंक दिस, एला झन कर बेटा, तो कार्य ल मत करबे किहिस। अगर कहि दिस सियान, ए काम ल कर बेटा, तो काम ल करबे किहिस। काबर जानथा? काबर ओकर चुंदी ह सोझे घाम में नी पाके हे भैया। हाँ, ओला अनुभव हे ना कहीं ना कहीं चीज के, तभे। हाँ, वो जामवंत जी महाराज किहिस कि हनुमान तुहिल जाना हे किहिस, अउ हनुमान जी महाराज हे तौन बिल्कुल खड़े होए हे, बिल्कुल अब जाए के तैयारी चलत हे। अब एक ठन भजन के आनंद लेवन, फिर चर्चा करबो। बोलिए लखन सिया रामचंद्र की जय हो। प्रेम से बोलिए राजा रामचंद्र की जय हो। दबा के मन मा कब तक रखबे, राम कहानी वो। सुनना हे ता सुन ले दीदी, राम कहानी वो। नइ सुनबे तैं हा वो राम भजन ला, तहूँ कलपबे वो दीदी जा, भारी कलपबे वो। दबा के मन मा कब तक रखबे राम कहानी वो। सुनना हे ता सुन ले दीदी राम कहानी वो। नइ सुनबे तैं हा वो राम भजन ला, तहूँ कलपबे वो दीदी जा, भारी कलपबे वो। तहूँ कलपबे वो दीदी जा, भारी कलपबे वो। कंचन काया मोहनी माया ले कब तक बचबे वो। राम भजन बिन तैं हा वो दीदी कइसे रहिबे वो। नइ सुनबे तैं हा वो राम भजन ला, तहूँ कलपबे वो दीदी जा, भारी कलपबे वो। तहूँ कलपबे वो दीदी जा, भारी कलपबे वो। घर जाए के बेरा सुरता आही, सपना मा वो तोला सताही। सुनबे तैं हा गा राम भजन ला, तहूँ कलपबे गा भैया जा भारी कलपबे गा, तहूँ कलपबे वो दीदी जा भारी कलपबे वो। मोर दिल म तोर भक्ति, भक्ति म मंदिर, मंदिर म तोला बइठारे हों। भक्ति वाला मैं भभूति रमाए, मंदिर म डेरा जमा दे हों। मोर दिल म तोर भक्ति, भक्ति म मंदिर, मंदिर म तोला बइठारे हों। भक्ति वाला मैं भभूति रमाए, मंदिर म डेरा जमा दे हों। आए हस प्रभु राम शरण में, मांग ले तैं वरदान। तन मन अर्पण, सबो समर्पण, दे देबे प्रभु में ध्यान। बड़ भाग्यमानी होबे वो दीदी, मानुष तन पाबे वो। बड़ भाग्यमानी होबे वो दीदी, मानुष तन पाबे वो। नइ सुनबे तैं हा वो राम भजन ला, तहूँ कलपबे वो दीदी जा भारी कलपबे वो, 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 अउ भारी कलपबे वो। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए सियावर रामचंद्र भगवान की। चलो एक बार जोर से जयकार हो जाए। बोल दे लखन सिया रामचंद्र भगवान की। ये बात जैसे हनुमान जी महाराज खाल्हे डहन आइस, जामवंत जी महाराज किस, भैया हमन ला माता सीता के भर खोज करना हे, अउ कुछु नहीं करना हे किस। हनुमान जी महाराज किस, मैं जाहूँ, बिल्कुल आप निश्चिंत रहो किस। हनुमान जी महाराज आँखी ल काबर मुंदिस जानथो? जेला खोजे बर जात हे ना माता सीता, माता सीता अउ कोई नहीं, भक्ति हे किस। अउ जे इंसान ल अगर भक्ति के मार्ग म जाना हे अउ भक्ति म अगर लीन होना हे, सबसे पहिली आँखी मुंदे लागही किस। सही बात हे। हमन कहीं अगर चंडी माता के दरबार म जाथन, अगरबत्ती ल जलाथन ना, त ऑटोमेटिक आँखी मुंदथे। कारण का हे जानथो? भक्ति के कारण। जे इंसान म अगर भक्ति आ जाय, त ओतके बेर बिल्कुल आँखी मुंदही किस। हाँ, चाहे हमन आरती करन, तभो हमर आँखी मुंदाय रथे एक कनक, कुछ समय के लिए, भक्ति के कारण किस। अउ हनुमान जी महाराज घलोक जानिस, काबर स्वयं प्रभा बता दे रिहिस ना, जेला तुमन खोजत हो भैया, ते कोई अउ नहीं, भक्ति हे, अउ भक्ति के तुमन खोज करत हो, त तुमन ला आँखी मुंदे लागही किस। हाँ, तब कहीं जा करके पहू किस। तब हनुमान जी महाराज आँखी ल मुंदे रिहिस अउ सरसरात बाढ़े रिहिस, फेर खाल्हे आइस। जामवंत जी महाराज किस, अब तोला जाना हे, पता करके आना हे किस। किस हनुमान जी महाराज, एक काम करू, जतका हो अतका, एकर अतका बेंदरा मन ह, मोर आए बिना कोनो ल नहीं जाना हे तुमन ला किस। हाँ, मोर आए बिना तुमन ला कोनो ल नहीं जाना हे, मैं आहूँ तभे एक संग हमन जाबो किस। काबर किस गा, हनुमान जी महाराज अगर चाहतिस तो कह देतिस, लेन भैया तुमन चल दो, अब तो मैं माता सीता के खोज करके आ जाहूँ। हनुमान जी महाराज के नाम हे हनुमान हे किस, जेकर में कोनो प्रकार के मान के जरूरत नहीं, तेकर नाम हनुमान हे किस। हाँ, नहीं तो तोर हमर मन सही आदमी होते ना, अरे ले ना काम ल त मैं कर दहूँ, तुमन घर जाओ, अपन आप के नाम बढ़ई चाहे बर। हनुमान जी महाराज किस, मैं एक झन जात हों खोजे बर, लेकिन मोर संग में 18 पदुम अउ हे भी मोर संगवारी मन हा। एक झन जामवंत जी महाराज हे, एमन ल अगर भेज देथों, त श्रेय सिर्फ मोला जही, लेकिन अगर एमन मोर आत इंतजार करही, मोर संग में रही, जब मैं वहां लहूं, मोर संग में मन जही, त श्रेय हम सब झन ल जही किस। बोल दे हनुमान जी महाराज की। हाँ। बने से एक घांव जय बोला नो, एकदम ध्यान नहीं देवा। बोल दे लखन सिया रामचंद्र की। हाँ। जय बेरा बोला, एक बेरा ध्यान देथो, बाकी बेरा में। मैं का केहेंव, चलो त बताओ, माता सीता कोन हे? हैं? राम के पत्नी ना? हाँ, अउ अभी एक ठन बताते काय? का के हंव? ये तो बात हे, राम, माता सीता भक्ति हे के हंव वो। हाँ, अब सुनहोच नहीं त का पथरा ल पहू। हाँ, ये तिर सुन के तिर निकाल दो, नहीं बने। हाँ, ध्यान लगा के सुनो, तुम्हरे फायदा। हाँ, हे नहीं गा? कइसे पप्पू? हमन एक ठन गाँव गे रहन, जानथा, रामायण पढ़े बर। अब मोला दे रहय, काय जानथो? कपि के ममता पूंछ पर। हाँ, मतलब बजरंग बली महाराज के ओकर पूंछी म आगी लग गे। अब मैं उहाँ गे रहंव, अइसने पूछों ना, त एक झन बिठरा ते टप टप बता दे एक ठन ला। ते मोला पाँव परे, दाई, ते रामायण पढ़थस ओ? नी पढ़ों। त कइसे करथस ते म टपाटप बता देथस कि हमें? त ओ किहिस, तुंहरे मन से रामायण वाला मन आथे, त आघू म बइठे रथों किहिस ओ। अउ सब के ला सुने रथों मैं, ते पूछत हस, तेला सब ला जानत हंव बबा किहिस ओ। फट फट बताए, भले बताओ। त वइसने होना चाहिए ध्यान, हे ना? ठीक हे। काबर श्री रामचरित मानस कथा एक ठन जनरल नॉलेज ताय नो नहीं हो। हाँ, गिधवा के हो, तुमन जानथो गिधवा ल का कहिके? पेपर में आ जाही, पीएससी पेपर देवहू, अभी गुरुजी मन पेपर देवाथे टेट के, गिधवा क्या है? त तुमन का कहू? बैगन। बैगन नहीं कहू? हैं? या, मैं सही बतात, तुम्हला विश्वास नहीं, जेमन कंपटीशन एग्जाम दिलाथे ना, तेला पूछो रमकेलिया किसे कहते हैं? आथे? आथे ना? काला कथे? भिंडी ला, वो रायपुर के मन ला पूछबे नहीं जाने। काठा जानते हो काठा? यस, यस कहन तुमन। हाँ, ओतिक मन नहीं जाने, लेकिन हमन गे रहन ना पप्पू दहन, दुरुग दहन। मैं पूछे हंव, काठा जानते हो? काठा के हंव? What is this काठा किहिस? मैं केहेंव, काठा मीन्स लकड़ी खोलखा जिसमें धान नापा जाता है के। हम लोग नहीं जानते किहिस। अब कुकुर चरइया काला जानहूँ केहेंव महूँ। कुकुर चरइया थोड़ी जानही, गरवा चरइया मन जानही काठा अउ कोठी ला, बाकी मन ह। कोठी जानथो नहीं? हाँ, तुमन जानबे करहू, गाँव के हो तेकर सेती। बाकी मन तेकर सेती ध्यान लगा के सुनो कथों वो। कोनो कोनो बेरा म जनरल नॉलेज ला बतात रहूं, इसे कथनो नहीं हो। हाँ, बोल दे लखन सिया रामचंद्र की। हाँ, अउ हनुमान जी महाराज किहिस, सबके सब दुख ला सहि लूहू, भूख उख लागही त कोकनक समुद्र के पानी ल पी लूहू किहिस, नुनछुर हे तभो ल पी लूहू भैया, लेकिन मोर इंतजार करहू तुमन किहिस। फल वल खा लूहू, कांदा कुसा खा लूहू, लेकिन मोर इंतजार करहू किहिस। हाँ, अब एक ठन बात ये हे, एक योजन बरोबर के किलोमीटर होवत होही? सियानिन मन बइठे, सियान मन बइठे, एक कोस में के किलोमीटर होथे सियान हो? के किलोमीटर होथे? एक कोस में के किलोमीटर? बताओ। अब्बड़ जोर से महूं एकर गणना करें त ले देख पाए हंव। एक कोस में 3 किलोमीटर, अउ एक योजन बरोबर 4 कोस, 4 कोस में एक योजन होही, मतलब एक योजन मतलब 12 किलोमीटर। अउ लंका कतका किलोमीटर हे कहे हे? 100 ना, 100 योजन, 100 योजन किहिस, त 100 योजन कतका ल कबो अब? 1200 किलोमीटर, 1200 किलोमीटर। हमर मन सही मन हवाई जहाज में उड़िहा के अगर जगन्नाथपुरी जाबो ना, 600 किलोमीटर हे। रायपुर ले चढ़ भुवनेश्वर में उतरबे, 600 किलोमीटर। उहाँ जाए बर 1 घंटा लागथे। के घंटा? 1 घंटा। अब ये बताओ, जे हवाई जहाज में हमन चढ़थन ना, तेमे दू ठन इंजन लगे रथे दाई हो। के ठन इंजन? दू ठन इंजन। लेकिन हनुमान जी महाराज में के ठन इंजन लगे रहिस होही? चलो तो एक घांव गेस करके देखो सोच के, के ठन इंजन लगे रहिस होही कि हनुमान जी महाराज सर्र उड़िया गे एक घांव? के ठन जानथो? 11 ठन इंजन लगे रहिस ओमे, 11 ठन। हाँ। अच्छा, 11 ठन इंजन कइसे कथस गा? 11 ठन इंजन। त हनुमान जी महाराज शंकर भगवान से कोन सा अवतार हे किहिस? त 11वां रुद्र अवतार हे, बोल दे शंकर भगवान की। त 11वां रुद्र अवतार हे किहिस, अउ ओकर में 11 इंजन फिट हे किहिस। जतका के जतका मन रहय, नान नान बेंदरा मन, सब के सब काय किन, बार बार रघुवर संभारी, तरकेउ पवन तनय बल भारी। जतका नान नान बेंदरा मन रहिस, सब के सब चिल्लाइन कथे, 11 घांव चिल्लाय कथे, जय श्री राम। चलो तहू मन कहा, जय श्री राम, जय श्री राम, जय श्री राम। हाथ ला उठाओ ना वो, जय श्री राम, जय श्री राम। 11 घांव जय श्री राम, जय श्री राम किहिस। हनुमान जी महाराज सट ले जब कूदिस ना, सुंदर पर्वत में मारिस गोड़ ला, भड़ांग ले परिस, रसातल में पताल में चल दिस, सर, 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 सर। सट ले उड़िस हनुमान जी महाराज, सर, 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 सर। विज्ञान साइंस कोन कोन ले हो? साइंस कोन लेके पढ़े हो, बताओ तो। साइंस, साइंस पढ़े हो? वाह, 10वीं 12वीं पढ़े हूँ, साइंस नहीं पढ़े हूँ। त मैं तो नहीं पढ़े रहतेंव, त मोला ठगतेव, मैं खुद ग्रेजुएट हूँ, सब ला जानथों मैं। न्यूटन के नियम जानथो ना? न्यूटन के नियम वो जानथो? जतका गति ऊपर दहान ढकेलही ना, ओतके गति नीचे दहान कथे। जइसे बंदूक चलथे ना, त जतका स्पीड में ओती जही ना, त ओतके स्पीड में एहू दहान धक्का मारथे, मारथे ना। विज्ञान में पढ़े हो ना? हनुमान जी महाराज भी जब मारिस ना झटका, सट ले जब परिस, रसातल में फेंका गे कथे, काय हा सुंदर पर्वत हा सर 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 नीचे दहान दबत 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 गिस। जब दबत दबत खाल्हे दहान गिस ना, देवता मन दू जगह लुकाय रावण के डर में। त्रेता युग के सबसे बड़े कहे जाए तो विलन रावण। हाँ, रावण किसे कहे जानथो? कइसे कहे? मैं चलता हूं तो धरती हिलती है, मैं हाँस दूं तो यहीं गर्भपात हो जाता है। अरे मैं हूं त्रिलोक विजेता, मैं रावण, मैं तीनों लोक का देवता रावण हूं। रावण तो जब अपन तलवार ला घुमाय ना वो, ओकर तलवार के नाम चंद्रहास तलवार। यहू दहान काटतिस ना, यहू दहान कटातिस। बतात हूं मैं। यहू दहान काटहूं कतिस ना, एती ल देखत रहा मोर दहान ला। यहू दहान में काटहूं कतिस त यहू दहान कटातिस। यहू दहान ले काटहूं कतिस त यहू में सिरातिस किस। मुठिया मारतिस ना तहू में सिरातिस किस। मतलब ओकर तलवार के नाम चंद्रहास रिहिस, जेला कृपाण कथे, जेमे कोनो प्रकार के कृपा नहीं हे। देवता मन डर के मारे दू जगह लुकाय, एक ठन लुकाय पताल लोक में, अउ एक ठन लुकाय कहाँ किस, त गुफा में किस। हाँ। देवता मन जानत हे, ये पताल लोक में आ सकथे, तभो लुका हे पताल लोक में। हाँ। अउ देवता मन जानत हे, ये गुफा में नहीं आय कहिके। काबर जानथो? गुफा के मुंह ह छोटे रथे, अउ गुफा में खुसरे बर ना आदमी ल अइसे झुक के घुसना पड़ही किहिस। अउ रावण एके ठन सोचे, मैं किसी के सामने झुकेगा नहीं। वो पिक्चर बने अभी, का पिक्चर बने हो रे? पुष्पा, मैं झुकेगा नहीं। उही ल देख के बने हे रावण ला, आने ताने नहीं। हाँ, देखिस देवता मन हा, ये बाबा, ये का सन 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 आवत हे रे किस। ऊपर तहन मुड़ी ल देखिस, ए बाबा, ये सुंदर पर्वत हे। फेर ऊपर ल देखिस, त हनुमान जी महाराज उड़िहात जावत रहय। हनुमान जी महाराज जब उड़िहात देखिस ना, जान डारिन देवता मन, ये प्रभु के काज करे बर जावत हे। अउ प्रभु के काज करे बर जावत त कइसे किया जाय किस, एकर में कतका बल हे, एकर में कतका बुद्धि हे, तेला जाने बर एक काम करथन किस। एकर बर एक झन ला भेजथन परीक्षा ले बर किस। कोन ला किस? सुरिसा नाम अहिन के माता, पैठाइन आही कही तेहि बाता। सुरसा ला भेजिस, सुरसा माता। ए सुरसा मैया, एक काम कर दाई, जा तो तें आघू में जाके खड़े होबे। ए जे जात हे ना, तेकर कतका बुद्धि हे, एकर में कतका बल हे, एला तें थोड़ा जांच लेबे किहिस। देवता मन ला पूछिस कोनो ह, अगर हनुमान जी महाराज के बुद्धि के परीक्षा ले रिहिस त माता सरस्वती ल भेजते, ए अहिन्य के माता सुरसा ल काबर भेजे तुमन ह किहिस। त देवता मन किहिस, सुरसा नाम अहिन्य के माता। अहिन्य के माता कोन ला कथे जानथो? सर्पणी ला कथे किहिस, सांप मन के माता ला ओकर नाम। अउ सांप के माता म काय गुण हे किहिस? त सांप के माता में गुण हे, जइसे कि सांप, अगर वो सर्पणी अपन पिला ला जनम देवत रही ना, त सर्पणी अपन पिला ल कुदा कुदा खाथे किहिस। हाँ, जे ह बाँच गे तिही बड़े जान के बने, जे नी बाँचे ते सीधा अपन महतारी के पेट में जाके पच जही किहिस। देवता मन किहिस, जे अपन लोग लइका नी छोड़े, ये तो दूसरा के लइका हे किहिस, ये ह बिल्कुल परीक्षा में पास ही हे किहिस। अउ एकर परीक्षा में पास हो जही तब जानबो किहिस कि वास्तविकन में हर जा सकथे किहिस। हाँ, अउ बिल्कुल सुरसा माता ल भेजे हे, अउ उही कर रत्नाकर जी महाराज हे तौन सबले पहिली भेजे हे कोन ला? अब एक ठन भजन के आनंद लेवन, फेर चर्चा करबो। बोली लखन सिया रामचंद्र भगवान की, जोर से बोल दे लखन सिया रामचंद्र की जय हो। हरे हरे। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। भक्ति गंगा मा जी भक्ति गंगा मा जी। भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा, अउ नहा लेना वो, अउ नहा लेना वो, इही भक्ति गंगा मा नहा ले। अउ नहा लेना वो, अउ नहा लेना वो, इही भक्ति गंगा मा नहा ले। भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा, आके डुबकी लगा ले हजार, इही भक्ति गंगा मा, आके डुबकी लगा ले हजार, इही भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा जी। भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा, आके डुबकी लगा ले हजार, इही भक्ति गंगा मा, आके डुबकी लगा ले हजार, इही भक्ति गंगा मा। काली के आए अउ कामा भुलाए, समझ नहीं तो आए। मानुष तन पाके ते बिरथा गवाए, माया मा भुलाए। काली के आए अउ कामा भुलाए, समझ नहीं तो आए। मानुष तन पाके ते बिरथा गवाए, माया मा भुलाए। भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा। ले, एको कनक ताली वाली बजा दो। बजाहू नहीं? कहाँ तुमन बजात हो? जइसने बरज बनाए थोड़ी होही, बरज चेपटा हो जाही गा। मैं काबर देखत हों कतको झन मन तेरे, "एहे मड़वा मा रे, बरा ल बनाबो, चेपटा होही रे।" ये कोई मतलब नहीं। हाँ, ये जइसने वाला ताली बिल्कुल कोई मतलब नहीं, चेपटा हो जाही बरा हा। हाँ, घर के लोंदी जइसने बनथे बरा हा। कोनो कोनो मन जइसने बजा डोकरी दे। ये सगा बरा हे, सगा बरा। हाँ, कोई फायदा नहीं है, बतात हूँ। ताली ऐसे बाज, एती ल देखो मोर तहाँ सब झन। ताली ऐसने बाजना चाहिए, ऐसे। हाँ, कैसे? हाँ, ऐसे। हाँ, ऐसे बजाहू तब फायदा है। वो बाबा रामदेव आथे नहीं टीवी में, ऐसे कहिके, एदे करे ल मसक तोर बीपी कम होही, एदे करे ल मसक तोर शुगर कम होही। मैं कथों सब ला मसक दो, सब कम हो जाही। हाँ, जाने वो, लेकिन बरोबर मसको भाई। हाँ, एक ठन बताओं, एक झन गुरुजी कहत रहे, ओ दिन प्रवचन सुनत रहेंव ता, जे बिहनिया सुत के उठी ना अउ तीन ताली मार बजही अउ जय श्री राम कही, जइसे एक, दो, तीन, जय श्री राम, ऐसे कही ना, ते बिल्कुल सरसर सरसर निकलही कहे। खेत दहान, अंते नइ कहत बाबा मैं। हाँ, जाने वो? हाँ, त बिल्कुल ताली ल बजाना हे सब झन ला। ओकरे झन कथे का, जे राम जी के नाम में ताली बजाथे, वो नइ होय भोकवा, अउ ओला जीवन में नइ मारे दाई हो। हाँ, ये बाबा एकदम जानथस वो। हाँ, ते त रहेस का वो ओतकी बेरा? चलो, हाँ, त निवेदन हे मस्त। जेला भगवान दू ठन हाथ दे होही, दू ठन हाथ, भगवान जेला एक ठन हाथ दे होही, त एक ठन हाथ, अउ जेला भगवान हाथ नइ दे होही, जइसने कर दे होही, तेला छूटे, अउ फेर हमला दे दादा, हम तो उठा देथन। हाँ, जेला जेला दू ठन हाथ दे, उठा ला, अउ मस्त ताली ल बजा दव। बीच के मन चनका परहू हो, मोर तुंहर बिल्कुल सब दिखथे मोला, बता देथंव मैं। हाँ, कका मन से घलोक निवेदन हे। हाँ, चलो उठाओ, उठाओ हाथ ला। ये जइसने नइ करो, फोकस निकल जाही। चलो, चलो, वन, टू, थ्री, फोर। भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा जी, भक्ति गंगा मा, आके डुबकी लगा ले हजार, इही भक्ति गंगा मा, आके डुबकी लगा ले हजार, इही भक्ति गंगा मा। भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा। स्वासा जी राम हे स्वासा जी राम हे स्वासा। भक्ति ल कर लेना, आना जी आना जी आना जी आना। राम हे आसा जी राम हे स्वासा जी राम हे स्वासा। भक्ति ल कर लेना, आना जी आना जी आना जी आना। भक्ति गंगा मा जी भक्ति गंगा मा, भक्ति गंगा मा जी भक्ति गंगा मा। हो तोरे स्वासा मिले हे उधार, हो तोरे स्वासा मिले हे उधार। इही भक्ति गंगा मा तोरे स्वासा मिले हे उधार। इही भक्ति गंगा मा तोरे स्वासा मिले हे उधार। इही भक्ति गंगा मा आके डुबकी लगा ले हजार। इही भक्ति गंगा मा आके डुबकी लगा ले हजार। इही भक्ति गंगा मा तोरे स्वासा मिले हे उधार। इही भक्ति गंगा मा आके डुबकी लगा ले हजार। इही भक्ति गंगा मा। हो तोरे स्वासा मिले हे उधार। इही भक्ति गंगा मा। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए सियावर रामचंद्र की। हाँ, हनुमान जी महाराज उड़ियाए के शुरू करे हे। जब उड़ियाए के शुरू करिस ना, त रत्नाकर महाराज हे तौन भेजिस कोन ला? जल निधि रघुपति दूत बिचारी, तै मैनाक होहि श्रम हारी। मैनाक पर्वत ल किहिस, हे मैनाक, अरे जा उफला जा भइया, प्रभु के काज करे बर जात हनुमान जी महाराज ह। एक कनक जाए, एक कनक तोर ऊपर खड़े हो जाही, सुरता लेही, जा बात मान किहिस। मैनाक पर्वत रहिस तौन उफलाए के शुरू हो गे। रत्नाकर जी महाराज कहन लागिस, मैनाक, ओ उही हनुमान हे, उही पवन के पुत्र हे हनुमान ह, जे तोला ढकेल के आज समुद्र में तोर पर के रक्षा कर रहिस। जा, ओकर ऋण तोर ऊपर माढ़े हे, ते आज ऋण ह पूरा हो जाही किहिस। जा उफला जा किहिस। मैनाक पर्वत आघू म आगे। जब मैनाक पर्वत आघू में, जो भागत रहय हनुमान जी महाराज, सर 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 सर, बर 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 भागत रहय। अउ हनुमान जी महाराज देखिस आघू में बड़ जान के विशाल पर्वत हे तौन खड़े हे। हनुमान जी महाराज देखिस अउ किहिस, ते कोन अस ददा? मैनाक पर्वत किहिस, मैं तोर पिता के संगवारी अउ मित्र अंव किहिस। एक कनक सुरता ले मोर ऊपर हनुमान, ते प्रभु के काज करे बर जात हस, थके होबे, एक कनक खड़े हो जा किहिस। ओतके बेरा किहिस हनुमान जी महाराज का, राम काजु कीन्हे बिना मोहि कहाँ विश्राम। जब तक के प्रभु के काज नहीं कर लूहूं, तब तक के मोला विश्राम नहीं हे महाराज, मोला जान दे किहिस। मैनाक पर्वत किहिस, हनुमान, तोर पिताजी के मोर ऊपर ऋण हे, अउ ऋण ला मैं चुका लेतेंव, एक कनक मोर ऊपर खड़े हो जा, कम से कम ऋण ह चुक जही, अइसे किहिस। हनुमान जी महाराज किहिस, लेकिन प्रभु के काज करे बर जात हंव, मोर करा समय नहीं, खड़े नहीं हो सकंव किहिस। मैनाक पर्वत किहिस, नहीं, ते बिल्कुल मोर ऊपर सुरताय लागही, तभे मैं तोला जान दूहूं किहिस। हनुमान जी महाराज किहिस, अइसे तोला का ऋण कर दे हे, अइसे का तोर ऊपर ऋण हे, मोर पिताजी का ऋण कर दे हे किहिस। तब मैनाक पर्वत किहिस, हमर मन सही पर्वत के सबके डेना रहिस, जेकर लोढ़िया के ओकरा जा सकत रहेन। लेकिन एक दिन एक ठन पर्वत ह इंद्र के लोक में यज्ञ होत रहे, जहां तिहां जा करके लद ले बइठ पारिस। अउ ओतके बेर इंद्रदेव अपन वज्र निकाल के किहिस, मोर यज्ञ में अयज्ञ कर दे हे। वज्र, एक काम कर, जतका पर्वत हे तेकर सबके पर काट दे, पंख काट दे किहिस। त ओतके बेर तोर पिता पवन पुत्र ल कहे रहेंव, हे पवन पुत्र, मोर ते रक्षा कर, मोर रक्षा कर कहे हंव। त उही तोर पिताजी पवन हे तौन, पवन देव हे तौन 49 पवन चला करके ये समुद्र म लान के ढकेले हे। एक कनक खड़े हो जा किहिस। हनुमान जी महाराज किहिस, खड़े तो नहीं हो सकंव किहिस, लेकिन एक ठन चीज हे किहिस। का किहिस? हनुमान तिहि परसा करी, अउ पुन कीन्ही परणाम। हनुमान जी महाराज उड़ियात रहय अउ गोल किंजरिस कथे, छुअत छुअत पूरा पर्वत, मैनाक पर्वत ला। अउ आघू म जाके हाथ जोड़ के खड़े होगे कथे, ए दे महाराज, अब मोला आज्ञा दे, अब मैं जाहूं किस कथे। अउ सरसरात भागे कथे हनुमान जी महाराज। अउ जब सरसरात आघू गिस, त उही करा कोन खड़े हे दाई हो? देवता मन भेजे हे कोन ला? कोन ला कहे रहे हो? कोन ला? सुरसा। सुरसा ल भेजे। अच्छा, सुरसा किसने दिखथे? अब का मुंह भर रहिस ओकर सुरसा के, देखे हो ना टीवी में? अउ सहित में हमू नइ देखे ना, त हमन नइ देखे हो। लेकिन अतके जानत हन, सुरसा के मुंह रहिस बड़े जान के, एके ठन मुड़ी भर रहिस हे, ए गर्दन के नीचे ल नइ देखे कोनो ह। आँख फार के खड़े रहय कथे से, आँख। हनुमान जी महाराज उड़ियावत जावत रहय, सरसर, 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 सरसर। आघू म देखिस, ए कोन आँख फारे खड़े हे रे, किस कथे। हनुमान जी महाराज गिस अउ खड़े होगे कथे, ते कोन हस दाई? सुरसा किस, मैं तोला खाहूं रे। हाँ, रोज मछरी कोतरी ल खात हंव, असकटा गे हंव। आज तोर सही बेंदरा ल खाहूं, मोला बने लागही किस। हनुमान जी महाराज किस, अरे, ए मोला खाहूं कहि कथे। हनुमान जी महाराज किस, दाई, अभी भर मोला जावन दे, प्रभु के काज करे बर जावत हंव, उहां लहुटती आहूं ना त मोला ते खा लेबे मां किस। सुरसा कथे, वाह रे, कोनो जही ते लहुट के ही। अच्छा ते मोला समझे हस, मूर्ख समझे हस का किस। हनुमान जी महाराज किस, त खा लेबे न वो, मैं ठगत नइ हंव किस। सुरसा माता किस, मैं नइ जानंव, तोला खाहूंच किस, चाहे जो हो जाए किस। हनुमान जी महाराज देखिस मुंह कतका बड़े, फीट में बतात हंव, योजन में बताबो जादा हो जाही। हाँ, फीट में समझहू। अब सुरसा के मुंह 4 फीट के रहिस हे, के फीट के? हनुमान जी महाराज किस, ते खाबेच वो? हाँ, खाहूंच मैं ह किस। हनुमान जी महाराज अपन आप ला 8 फीट के बना दिस। के फीट? 8 फीट। सुरसा माता किस, तोला खाहूंच रे, ते 8 फीट बनथस। सुरसा माता 16 फीट के बन गे, ओकर मुंह छा। ले फार के देखो तुमन आँख के। फरही नहीं 8 फीट। 8 इंच नहीं जाए। त 8 फीट कहाँ जी, है नहीं? आँख फारिस, 16 फीट के होगे। हनुमान जी महाराज किस, 16 फीट के बनथस, खाबे वो? हव, खाहूं। हनुमान जी महाराज अपन आप ला 32 फीट के बना लिस। सुरसा किस, खाहूं। 64 फीट के ओकर मुंह काकर? सुरसा के। हनुमान जी महाराज देखिस अब इसने में खाहूंच कथे, तेकर ले 108 फीट के बन गे हनुमान जी महाराज। अब 108 फीट के बनिस ना, सुरसा घलोक अपन मुंह ला सीधा सीधा 216 फीट के आँख फारिस अइसे, जब आँख के फारिस नहीं, हनुमान जी महाराज कथे, एकर बाढ़त ले अउ कम होत ले एकर पेट में खुसर जाथों रे किस। तुरंत हनुमान जी महाराज नानचन बन गे, ओकर पेट में खुसर गे, उहां ले ओकर किडनी, लिवर सब ला जांच करिस, सब खाल्हे म आके अइसे हाथ ला जोड़े खड़े रहय कथे। सुरसा मुंह ला बंद करते रहय, हनुमान जी महाराज बाहर में आके निकले रहय कथे। सुरसा देखिस, कइसे, कइसे आ गेस रे पेट भीतरी ले? हैं? कहाँ खुसर गे रेहेस किस? भागथस एती तेती, खाहूं तोला किस। किहिस हनुमान जी महाराज, दाई, मैं तोर पेट के भीतरी ले आगे हूँ अभी। ते मोला खाहूं केस ना, मैं खुसर के तोर पेट भीतरी ले आत हूँ किस। सुरसा माता किस, का गारंटी ते मोर पेट में गे रहे धन कोनो दहान गे रहे होबे त, अइसे किस। कोनो दहान लुका गे रहे होबे त कथे। आँख फार रहे त ले ते घांव आँख फार के देखो। अइसे कहिके। माछी खुसर जाही तुमन नइ जानहू। जानहू? जान डारहू का? कोनो कोनो मन आँख फार के घलोक सुते रथे, देखथो नहीं घर में। हाँ, भले मुंह में, हाँ, माछी खुसर जाथे, लार मार फेंकात रथे, है नहीं? आँख फार, त हनुमान जी महाराज किस, ते आँख फार रहे दाई, तोर मुंह बंद होवत ले ना, मैं तोर किडनी अउ लिवर ला साफ करके आए हूँ। अब्बड़ मछरी कोतरी खाए हस, तेकर से तोर किडनी में ना पथरी हो गिस, तेला टोर के आत हूँ मैं ह किस। ओतके किहिस तहान तो सुरसा किस, होगे दादा, ते जान डारेस किहिस। अउ हनुमान जी महाराज ले किस, हनुमान, ये देवता मन तोर परीक्षा ले बर भेजे रहिन। हाँ, लेकिन ते परीक्षा में पास होगे बेटा, जा, मोरो आशीर्वाद हे, प्रभु के काज करे बर जात हस, तोर कोनो कहीं नहीं बिगाड़ सके किस। भागिस हनुमान जी महाराज सर, सर, सर। हाँ, अउ जो भागिस आघू में एक झन अउ मिल गे। हाँ, तीन झन मिले, चार झन। मैनाक पर्वत ला छोड़ देबो, तीन झन नारी मिलिस ओला। हनुमान जी महाराज, एक झन सुरसा, अउ एक झन मिलत हे अभी ते सिंहका। अउ सिंहका में का ताकत हे, तेला जानथो तुमन ह? सिंहका में का ताकत हे? परछाई धर देथे वो। हनुमान जी महाराज उड़ियावत भागत रहय। अब 11 ठन इंजन चालू हे गा। अब भाई सोचो, 11 ठन इंजन चालू हे त, अब मैं बतात ना, अगर जगन्नाथपुरी जहू ना तुमन ह, रायपुर ले जगन्नाथपुरी त 1 घंटा लागथे, लेकिन हनुमान जी महाराज में 11 ठन इंजन चालू रहिस ते दू ठन इंजन ह 1 घंटा। हनुमान जी महाराज में 11 ठन इंजन चालू रहिस त के घंटा में पहुंचिस होही लंका? के घंटा में बताओ ले ना, 1200 किलोमीटर हे वह, दू ठन इंजन में 1 घंटा लागथे, त 11 ठन इंजन में के घंटा लागिस होही हनुमान जी महाराज? लेन सोच वो, एक घांव लांघे कथे हुआ, लेकिन एक घांव नहीं हे, बीच बीच में ना गैप होगे गा, रस्ता में गा, मैं नाग पर्वत आगे, ते कनक खड़े होए 5-10 मिनट, हैं, एती ल देखो न मोर दहान ला वो, सब ला बताहूं तुमन ला भी, के ठन 11 इंजन कहिके। त तो जानहू, जो भागत रहय बरबर, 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 सर्र के, अउ बिल्कुल लंका के तीर में पहुंचे रहय। लंका मात्र 120 किलोमीटर बांचे रहिस, अउ उही करा सिंहकर हनुमान जी महाराज के परछाई ल धर दिस। हनुमान जी महाराज भागे कथे, ये कइसे नहीं ढुलो रे, कहे कथे हनुमान जी महाराज, कइसे नहीं ढुलत दादा? हनुमान जी महाराज नी गोठियाइस ओकर संग, सिंहका संग, उठाइस गदा ल, जय श्री राम किस, भदाक ले दिस। हाँ, एक गदा लगाइस नहीं, अउ जेला परथे हनुमान जी महाराज के गदा, वो कथे, "ए दाई, ए दादा," अइसे कथे। हाँ, अउ जेला पर गे हनुमान जी महाराज के मुटका, ओकर छाती होथे कुटका, कुटका। हाँ, जाने वो, हनुमान जी महाराज के एक मुटका म कतका ताकत हे जानथो? 10,000 हाथी के बरोबर एक मुटका म ताकत हे। एक एक ठन ला बताहूं त बड़ बेरा हो जाही। काबर इंद्र कहूं, रावत कहूं, तेकर से सिद्ध हे एक ठन, एक के लेन 10,000 हाथी में जतका ताकत हे, ओतका हनुमान जी महाराज के एक मुटका म ताकत हे। एक मुटका मारही ना, एकरा जतका झन बइठे नहीं, ए दिसने मच्छर, ए दिसने करथन नहीं, मच्छर पट ले फेंकथे ना, उसने हमन मच्छर बर सट सट फेंकाबो एक एक झन। हाँ, जाने? हाँ, हनुमान जी महाराज देखिस, ए बाबा, सिंहका हे किस, उठाइस गदा भदाक ले दिस, किहिस तोर संग काला गोठियाहूं रे, ते तो रावण के दूत अस किस, काबर साफ चेताय रिस रावण ह। ए सिंहका, आदेश हे मोर कहे रिस, कोनो भी अगर पक्षी आय, चाहे कोनो बेंदरा आय, चाहे कोनो भी आय, ए बिल्कुल लंका म आने नहीं देना हे तोला कहिके साफ चेता के राखे रिस। तेकर सेती कोनो बिल्कुल ओ सिंहका करे नहाक के नहीं जाय। अउ बिल्कुल हनुमान जी महाराज 1.5 घंटा म पहुंचे दाई हो कहाँ? लंका में किस। अउ जब लंका म पहुंचिस हनुमान जी महाराज, त कामे खड़े होय रिस जानथो? एती ल देखो न वो मोर दहान ला। कामे खड़े होय रिस? पथरा में। कामे? पथरा में। अउ जब पथरा म खड़े होइस ना, अउ पथरा म काय सेती खड़े होइस? आव एक ठन भजन के आनंद लेथन, फेर चर्चा करबो, है ना? बोल दे लखन सिया रामचंद्र की। अउ बाँचे बेरा धन उरक गे गुरुजी? बाँचे हे, बाँचे कबे चलाबो, नहीं बाँचे कबे तो उरकबो, है नहीं? हाँ, बोल दे लखन सिया रामचंद्र की। हाँ। बोले राजा रामचंद्र की जय हो। अंजनी के लाला रे, भक्तों के रखवाला रे। मन नाम तिहारो शंकर के अवतार। विष्णु वामन भय कांपे सुन तेरी ललकार। संकट मोचन नाम तिहारो शंकर के अवतार। विष्णु वामन भय कांपे सुन तेरी ललकार। हे दयालु, हे कृपालु, तेरी महिमा अपरंपार। बने से उठा लो भैया हाथ ला, अउ मस्त बिल्कुल गाना में गुनगुनाना हे सब झन ला ना, पक्का तो? त सब झन एक्टिव हो, चालू करबो दीदी हो, काका मन हा, चलो, 1, 2, 3, 4। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय हो। जय हो। श्री राधे। लक्ष्मण के तैं प्राण बचाए। लक्ष्मण के तैं प्राण बचाए। अरे पर्वत हथेली पर ले आए। पर्वत हथेली पर ले आए। संजीवनी बूटी दी लक्ष्मण को। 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 खिल उठा जीवन की कली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। जो भी दिल से पुकारे तुझको, जो भी दिल से पुकारे तुझको, उसकी विपदा पल में टली। जय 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 बजरंग बली, जय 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 बजरंग बली। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। बोलिए लखन सिया रामचंद्र की। हाँ, जवइया मन जा सकथो, काबर दिया बारे के बेरा हो गे हे। हाँ, निवेदन हे, एक भजन के बाद से हमन मंच से विदा लेबो का भैया? संचालक महोदय जी, आदरणीय भैया, एक भजन के बाद हमन ले सकथन का? एक भजन चलन दन। अच्छा, व्याख्या करन तेकर बाद में। हाँ, बोल दे लखन सिया रामचंद्र की। हाँ, जवइया ल जान दो, बैठइया मन बैठे रहा। हाँ, रही जा। हाँ, बोलिए लखन सिया रामचंद्र की। और हनुमान जी महाराज पहुंचिस कहाँ? कहाँ पहुंचिस? लंका में। और कामे खड़े होए? पथरा म खड़े होए, पहाड़ में। अच्छा, पहाड़ में काबर खड़े होइस? जामवंत जी महाराज केहे रिहिस, भैया हनुमान जी, ते जात हस ते ह मोह के नगरी ए, अउ मोह के नगरी में जावत हस, उहाँ पाँव ल झन राखबे, पहिली पर्वत में खड़े हो जाबे किहिस। ते पर्वत का ए किहिस, त किहिस उत्तरकांड में, पावन पर्वत वेद प्रकाशा। ये जतका पर्वत पहाड़ हे, ते मन ह वेद के समान हे किहिस, पुराण के समान हे किहिस। जे आदमी अगर मोह म भागत हे, मोह की ओर ओकर रुख होवत हे, तो आदमी ला वेद अउ पुराण के सहारा लेना चाहिए किहिस, ताकि ए मोह से बचे जा सके। हनुमान जी महाराज घलो उही पर्वत में जाके खड़े हो गए और खड़े होकर के हनुमान जी महाराज देखत का हे, कनक कोट विचित्र मणि कृत सुंदर यतन घना, चौहट्ट हट्ट सुभट विधि अउ बहुपुर विधि नाना। वो तो सोना के लंका हे गा, लक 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 बरत रहय लंका। हाँ, अउ सुंदर मणि मन लगे रहय कथे। अउ के बजे पहुंचे रहय हनुमान जी महाराज? तो दोपहर के 2 बजे पहुंचे रहय, लकलकावत रहय घाम ह कथे। हनुमान जी महाराज देखिस, हे बबा, ये तो लक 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 बरथे रे। अब का सोने सोने किहिस कथे हनुमान जी महाराज ह। देखिस लकलकावत रहय कथे। अब तुमन सोचो न भई, नकली गतर के वो सोना में एक ठन वो का कथे मोती ह लगे रथे, घाम ह परथे त कतका चकचकथे। अब ओरिजिनल मणि उहाँ लगे रहिस तब वो कतका चकचकावत रहिस हो, चकचिक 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 करे कथे। हाँ, हनुमान जी महाराज किहिस हे बबा रे किहिस कथे। हाँ, अच्छा एक ठन बात हे, अतका महतारी मन बैठे हो, एक ठन प्रश्न पूछत हों, भैया मन बैठे हो, जइसे अब आज रामायण के आखिरी होही, समापन होही, आखिरी में रथिया कन, तुमन रेंगत रेंगत जात रहू, एक डहर राम जी के मूर्ति रही, एक डहर रावण के मूर्ति रही, कति मूर्ति ल उठाहू तुमन हा? काय के बीच वाली मन हवो, एक डहर राम हे के मूर्ति, एक डहर रावण के मूर्ति, कति मूर्ति ल उठाहू? राम के, राम भगवान के मूर्ति माटी के, रावण के ह सोना के, कति ला उठाहू? मैं नी पतियांव, मैं नी पतियांव। तरिया म नहाए बर जा रहे तो फुल्ली गंवा रहे, त लंगठा म चपक देथो, मैं नहीं जानों दीदी कहिके। तो वो तो 2 किलो के रही ना, रावण ह दे दे, राम ला धर लेथन पूजा करबो अउ रावण ला टोर टोर के बेचबो। किहिस भगवान राम ला, बने करे भगवान जी एक ठन बेंदरा ल भेज देस तेहा किहिस लंका। माता सीता के खोज करे बर एक ठन बेंदरा ल भेज दे, जेला सोना अउ माटी में कोई अंतर नहीं हे किहिस। हाँ, हमर मन सही दू गोड़िया ल भेजतेस ना, त रावण ह 2 किलो सोना ल देतिस ना, त दू गोड़िया ओकरे धान गोठिया देतिस किहिस, माता सीता के खोज नहीं होतिस किहिस। हाँ, हनुमान जी महाराज किहिस, देखब अउ सुनब में भारी अंतर हे गा किहिस। हाँ, जामवंत जी महाराज कहे रिहिस, अब का इहाँ राक्षस मन के नगरी हे, अब का राक्षस मन के नगरी हे के कहे रिहिस, लेकिन इहाँ देखथों त मोला अब का मंदिरे दिखथे किहिस। मंदिर मंदिर प्रतिकर शोधा, और जहाँ तहाँ देखे अनगिनत जोधा। अब का मंदिरे मंदिर देखिस कथे हनुमान जी महाराज। अरे, एला तो राक्षस मन के नगरी हे के कथे, लेकिन इहाँ अब का मोर नजर में मंदिर दिखथे किहिस। हनुमान जी महाराज किहिस, देखब अउ सुनब में भारी अंतर हे। एक कनक भीतरी में खुसर जांव का, ये मंदिर में का हे, का देवता हे, एक कनक देख लंव का किहिस। काबर रावण हे तौन शंकर भगवान के बहुत बड़ भक्त हे, हो सकथे शंकर भगवान के ज्योतिर्लिंग होही किहिस। और हनुमान जी महाराज जब झांक के देखिस एक ठन मंदिर ला, तो मंदिर में अनैतिक कार्य होत रहय, गौ माता ला काट के, बोकरा ला काट के खावत रहय। हनुमान जी महाराज किहिस, वा रे, ऊपर में देखाय बर अलग हे अउ खाय बर अलग किहिस। रंग में रंगाय रंगाय जोगी कपड़ा अउ भीतरी में भरे हावे रंग रंग के लफड़ा किहिस। हाँ, देखाय अउ सुनाय में भारी अंतर हे किहिस। फेर किहिस हनुमान जी महाराज, एक कनक अउ खुसर के देख लंव का दूसरा मंदिर ला किहिस, हो सकथे इहाँ कुछु देवता होही। जब उहाँ जाके देखिस त उहाँ शराब ला पियत रहय कथे। तब ओतके बेर हनुमान जी महाराज किहिस, अरे चिंता मत करो, हमर इंडिया से बहुत सुंदर डॉक्टर आने वाला है, सबके पोस्टमार्टम कर दिही बेटा, सबके सब ला बैकुंठ भेज दिही किहिस। बोल दे लखन सिया रामचंद्र की। और हनुमान जी महाराज लहुट के आगे पर्वत में खड़े हे। बस इही करा आज कथा ल विश्राम करथन, बाकी कथा एकाध घांव बलाहू ना, तब कबो। ठीक हे, काबर अउ दू ठन मंडली आ गे हे, हमन ल एक जगह कार्यक्रम देना हे, हे नी? ठीक हे, बोल दे लखन सिया रामचंद्र की, बने से एक घांव, बोल दे लखन सिया रामचंद्र की। हाँ, बने से एक बार जोरदार, हाँ, हाँ। बोल दे शीतला देवी की, चंडिका देवी की, श्री देवी की। बहुत बढ़िया, धन्यवाद। श्री देवी कहत हंव, तुमन जय कथो। Hello, hello, hello. प्रेम से बोलो सीतापति रामचंद्र की जय। आओ, बहुत ही सुंदर प्रस्तुति मोर मयारू मानस परिवार कांजर के द्वारा हमला सुने बर देखे बर मिलत रहिस हे। अब मैं चाहूँ एक भजन के पश्चात पारख प्रकाश मानस परिवार ग्राम सिमनी कला तैयार रहेंगे। एक भजन के पश्चात बोलो सियापति रामचंद्र की जय। जय। बोलिए राजा रामचंद्र की जय हो। राम जी सहारा, राम जी किनारा। ढूंढे दर बदर मन, माया मा बेचारा। पल भर के आवे जिंदगी, तही मोर दिल के बंदगी। राम लखन अउ जानकी। राम जी सहारा, राम जी किनारा, ढूंढे दर बदर मन, माया मा बेचारा, पल भर के आवे जिंदगी। तही मोर दिल के बंदगी, राम लखन जानकी। तही मोर दिल के बंदगी, राम लखन जानकी। बंदगी। राम लखन जानकी, तही मोर दिल के बंदगी। राम लखन जानकी। सत्संग के गंगा मा झोला तर जाही ना, भाव सागर ले देवी मुक्ति मिल जाही ना। सत्संग के गंगा मा झोला तर जाही ना, भाव सागर ले देवी मुक्ति मिल जाही ना। रात दिन सुबह शाम महिमा तोर गाए हो, नइये कछु ये दुनिया मा आज मैं हा जाने हो। बिगड़ी बना दे राम जी, तही मोर दिल के बंदगी। राम लखन जानकी, हे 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 हे, ला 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 ला, हे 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 हे, ला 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 ला, हे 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 हे, ला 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 ला, हे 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 हे, ला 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 ला। अरे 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 भाई रे, अरे राम नाम के लूटे हे संगी, अउ लूट सके तो लूट हो। लूट हो। अउ अंत समय पछताएगा भैया, जब प्राण जाएगा छूट हो।